दैया आ आ गे बहिनिया भारा पई हे गे आला हे गे भरा पई गे गागारी गे हे गे आ मैया जी बैठ जो ए ए बल्ले बैंक फाइन गेलो क्वालिटी जाए अशोक भाई बैठ जो सुखले में भर जेता खदाम पंच कराए के मैं बजा बेलो यो सीताराम श्री सीताराम श्री सीताराम सीताराम श्री सीताराम 1 किलो हमरो दे। हाँ। 1 किलो हमरो दे। कोन चीज दबा तबा? कहे जे छौ छिट्टा में आम। हे, हमे की कहलिए छिट्टा में आम? तब? हमे कहलिए सीताराम सीताराम। कोन छ मालदह? ए उने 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 चला पड़ल तोरा आरके। हमे कोनो आम बेचे वाला लागै छियै की? अचार वाला। केहन छै ई सब? ए हमे कोनो आम बेचै छियै? बम्बई छियै। कहै छियै माल हमे आम ताम मालदा नहि- छै। 5 किलो दे दे, 5 किलो। सीताराम सीताराम। सीताराम सीताराम सीताराम। सीताराम श्री सीताराम। ओ, सीताराम। ए हमे ए श्री सीताराम श्री सीताराम। महात्मा बाबा। हाँ। ई कोन चीज छियो? ई देखै छौ ने, जट्टा छियै जट्टा। शैम्पू आर नहि लगबै छौ? तोरा की बुझा पड़ै? सब फूल नहि छै लागल? साधु महात्मा के सब फूल से कोन मतलब छै? महात्मा बाबा। हाँ। पानि पीबहो? हाँ। ई के छियै मुँह फुल्ला? देखा ने के छियै मुँह फुल्ला। के छियै के मुँह यार फुला के बज ई छियै महावीर जी बजरंग बोली। बजरंग बली ई तो हाँ। जब पानि यार पी के मुँह यार फुले ना छौ। एने सुन दैया। हाँ महात्मा बाबा। एहि चौघटिया इनार में तोरा आर के जल भरे छै। हाँ। हे दैया। हाँ। एहि चौघटिया इनार में एक दुर्बल मुसाफिर आबि रहल यऽ। जल्दी जल्दी बोलो ने, भूखो लागल, भूखले पानि भरे लए भेज दै छै। एक दुर्बल मुसाफिर आबि रहल छै, ओकरा कंचन के तोड़ के कोढ़िया कुश निर्माण कए देलकै यऽ। पछिया पछिया बहै छै तऽ पूरब गंध करै छै, अगर पूर्वा बहै छै तऽ पश्चिम गंध करै छै। ओकरा ओकरा सिरा बट्ठा कोई नहि भूलै छै। जल्दी बोलो ने, भूख लागल, मनी रहे में बिना खाले हर जोतबै छै। उ दुर्बल मुसाफिर आइ चौघटिया इनार पानि पियै लए आबि रहल छै। हाँ। ओकरा पानि नहि दियो पिए लए। से क्या महात्मा बाबा? एने सुना, ओकरा कोढ़िया बीमारी छै, अगर तोरा आर के ओकरा पानि देबो पिए लए तऽ तोरो आर के कोढ़िया भए जेतौ। नहीं महात्मा बाबा। कने भेलौ? ए तोरा भेलौ? नहीं, नहीं, हमरा नहीं भेलै। तब ओ कोढ़िया के अगर तोरा आर के पानि पिलेबो तऽ तोरा आर के सब बहिन के कोढ़िया भए जेतौ। एहि संसार में महात्मा बाबा भूखल के अन्न दियो, प्यासल के पानी दियो। हाँ। आ तू कोन बाबा छ कहै छ भूखल के अन्न नहीं देले? एहने सुना, ओहि कोढ़िया जेहन छै ने, लसंग बीमारी एहन होइ छै, अगर तू ओकरा जल पिया देबह तऽ तोरो आर के ओकर माछी उड़ि के पड़तौ तऽ तोरो आर के कोढ़िया भए जेतौ। नहीं पिलेबा? ओकरा जल नहीं पिलैयो, ओकरा एहि चौखटिया इनार से मारि पीट के भगा दियो, जल लेकिन नहीं पिलैयो। ठीक छै महात्मा बाबा। ठीक छै, चलो महावीर जी। आ अत चाली ए गे कोली आय देखलही पान के पन भरनी बहिन सब एहि चौघटिया इनार पर पानि भरि रहल। चल चल विनती काये कछरू पन भरनी बहिन से जल मांग लेबै। अतमा जुरा जेतै कोइली। सीन देख ले पानि भरनी बहिन आर पानि भरि लेलकै। अगर पानि भरनी बहिन के आगाँ में खाड़ नहीं हेबी, जल भरि के इनार से चलि जेतौ।